जय जोहार संगवारी हो, मन छत्तीसगढ़ी में आप मन के स्वागत है। और आज हमन ह फिर से एक बार आहन कोराडी मंदिर। कोराडी में जहाँ माँ जगदम्बा के विशालकाय मंदिर है, और उस दिन हमन आप मन ला राम धाम दिखाए रहेन, जेकर बाजू में माँ जगदम्बा के विशालकाय मंदिर है और ओकर सामने में एक तालाब है संगवारी हो। तो आप मन ला आज हमन वही दोनों के सुंदर सुंदर नज़ारा आप मन ला दिखाबो और आप मन हमर चैनल में बने रहो। तो फाइनली हमन यहाँ पहुँच गेन संगवारी हो, और सामने में आप मन देख सकत हो मंदिर के जगह स्टार्ट हो गए है। यहाँ हमन पार्किंग रख सकथन संगवारी हो, इतना बड़े जगह है। और यहाँ से पार्किंग के गेट है, यहाँ से हमन गाड़ी रखे के बाद पैदल चलत हन। और आप मन देख सकत हो यहाँ कई तरह के दुकानदारी है। यहाँ आप मन मीठा भी ले सकत हो प्रसाद बर, और माता के फूल वगैरह के भी दुकान है, चुनरी के दुकान है, और यहाँ बच्चा मन बर खिलौना वगैरह भी है संगवारी हो। छोटे छोटे दुकान है, आप मन देख सकत हो। और यहाँ माता के छोटे छोटे फोटो वगैरह के भी दुकान है, और छोटे छोटे मूर्ति है, आप मन पास से देख सकत हो। और आप मन देख सकत हो यहाँ कई तरह के चीज़ है। यहाँ सिंदूर वगैरह भी मिलथे अच्छा क्वालिटी के। हमन मंदिर के पास पहुँच गए संगवारी हो। अभी ये यहाँ चप्पल वगैरह, जूता वगैरह रखे के स्टैंड है। यहाँ जूता चप्पल रखे के बाद में हमन सीधा मंदिर चलथन। यहाँ हमन अपन जूता रखे हैं। ये सामने से मंदिर के गेट है संगवारी हो। मंदिर के गेट से यहाँ इंटर करना है। हमन इंटर करत हन, ये मंदिर के गेट है। मंदिर के गेट के बाजू में ही एक फोटो के दुकान है संगवारी हो, आप मन देख सकत हो। यहाँ अच्छा अच्छा चित्रकारी है और अच्छा दाम में मिलथे यहाँ फोटो वगैरह, और छोटे छोटे मूर्ति वगैरह है, आप मन देख सकत हो। अच्छा अच्छा एंटीक चीज़ है पूजा के, और यहाँ छोटे छोटे मूर्ति भी है भगवान मन के। और यहाँ माता के अच्छा से आर्ट है, आप मन देख सकत हो सामने में। ये छोटे छोटे मूर्ति है और कई तरह के मूर्ति है, कई भगवान के। यहाँ से निकले के बाद में बाजू में ही साड़ी के दुकान है माता बर। आप मन यहाँ से साड़ी खरीद सकत हो, पेठा खरीद सकत हो। ये सामने से व्यू है संगवारी हो मंदिर के। ओखर बाजू ही मंदिर में इंटर करे के ये रास्ता है। यहाँ से सीधा जाए के बाद मंदिर के सामने के व्यू है। आप मन देख सकत हो कैसे दिखत है मंदिर ह। यहाँ नाइट में अच्छा से लाइटिंग रहिथे संगवारी हो। आप मन नाइट में ही आके यहाँ के शोभा देख सकत हो। और ये हमन इंटर करत हन। पूरा मंदिर पत्थर से तरासे गे हे और अच्छा क्वालिटी के यहाँ पत्थर लगे हे संगवारी हो। रात कन बहुत जगमगाथे यहाँ, आप मन देख सकत हो। ये सामने में मूर्ति है। ये यहाँ मूर्ति है संगवारी हो माता के। आप मन देख सकत हो यहाँ भीड़ बहुत है। यहाँ हमन एंटर करत हन संगवारी हो मूर्ति देखे बर, माता के दर्शन करे बर। ये दर्शन हो गे संगवारी हो, काबर कि अंदर में हमन ला वीडियो करन नहीं दिस, त हमन दूर से करत हन माता के वीडियो। आप मन देख सकत हो कितना भीड़ है संगवारी हो। यहाँ माता के आप मन देख सकत हो सीधा मूर्ति है। और यहाँ से निकले के बाद बाजू में ही एक और मूर्ति है संगवारी हो, जो शिवलिंग है। आप मन देख सकत हो कैसे यहाँ नंदी भगवान के कान में कुछ कुछ बोलत हे संगवारी हो अपन दर्शन करे के बाद। यहाँ अंदर जाए के बाद हमन दर्शन करेन संगवारी हो शिवलिंग के। सब जल चघात हे संगवारी हो यहाँ शिवलिंग में। ये आप मन देख सकत हो, ये अपन पुराना पेंटिंग हरे अपन जगदम्बा माता के। यहाँ से साइड में ही बुक के स्टॉल लगे रहिस संगवारी हो, त हमन बुक देखत रहेन। अच्छा अच्छा यहाँ बुक है। अच्छा अच्छा माला वगैरह यहाँ रखाय हे, आप मन यहाँ खरीदी कर सकत हो। ये माला हे संगवारी हो, और यहाँ कपूर वगैरह, अगरबत्ती, सेंट वगैरह यहाँ उपलब्ध हे। बाद में हमन यहाँ से वापस निकले के बाद में साइड में ही पार्क हे संगवारी हो बच्चा मन बर, और यहाँ हमन एंटर करत हन पार्क में। यहाँ बच्चा मन बर अच्छा अच्छा झूला वगैरह हे, आप मन देख सकत हो। यहाँ कार वगैरह हे। यहाँ छुट्टी के दिन अच्छा भीड़ रहिथे संगवारी हो, आप मन यहाँ अपन छुट्टी के दिन आ सकत हो और यहाँ मजा ले सकत हो आप मन अपन फैमिली के साथ में यहाँ। ये आप मन देख सकत हो, छोटे बच्चा मन बर कार हे और छोटे छोटे झूला हे। ये आप मन बच्चा मन ला देख सकत हो, कैसे खेलत हे, और अच्छा ही जगह हे यहाँ। वहाँ से हमर घूम के होए के बाद हमन बाहर निकलथन संगवारी हो। यहाँ हमन थोड़ा से भेल खाहन, यहाँ सूखा चिवड़ा बोलथे, आप मन देख सकत हो। एला कहिथे सूखा चिवड़ा, यहाँ के भेल हरे। यहाँ से निकले के बाद हमन तालाब के तरफ चलथन। ये दूरिहा में दिखत तेन तालाब हे संगवारी हो। अभी थोड़ा से काम चालू हे यहाँ, कुछ दिन बाद यहाँ अच्छा से डेवलप होही और तालाब थोड़ा अच्छा दिखही। फिर हमन अपन यात्रा यहीं खत्म करत हन संगवारी हो। आप मन ला यह वीडियो पसंद आइस होही त हमर चैनल ला सब्सक्राइब कर लू और बेल आइकन ला भी दबा दू। जय जोहार संगवारी हो।